पीपल्स पार्टी जा MP आहिनि सरदार खान चांडियो साहब, उहे संसद टेलीफोन लाइन ते मौजूदु आहिनि। चांडियो साहब, वरी महिरबानी, अवां असांखे वक़्तु ॾिनो। ताज़ी जेका सूरत हाल आहे अवां खां ॼाणणु चाहींदासीं, वार जी या भरपासे जा जेके इलाइक़ा आहिनि उहा छा आहे? सुबुह खां ई जेको आहे हाई अलर्ट जारी कयो वियो हो, लॾपलाण बि हले पई, सो हीअं सूरत हाल कीअं आहे चांडियो साहब? नहीं, अल्लाह जी महिरबानी सां पाणी त घणो आहे। पाणी जा जेसि ताईं खंड बंदि न थींदा त इहो इशूज़ पाणी जा पिया हलंदो ऐं सिचुएशन अञा अंडर वॉच आहे। द्वारा जी इहो रेड अलर्ट त हिननि जारी कयो आहे। असांजी कोशिशि इहा आहे त इहो इन खे कंहिं बि क़िस्म जो नुक़सानु वधीक न पुॼे ऐं इहो जेको पाणी आहे कंहिं बि सूरत में निकिरे अॻिते ऐं शहर में लॾा न थिए। ऐं इहो जेको पाणी आहे इहो बलोचिस्तान खां मथां खां उहो जेको आहे उहो पाणी अचे पियो चांडियो साहब? अदा इहो बलोचिस्तान वारो पाणी त अञा परे पासे आहे। हीउ जेको पाणी असां वटि हिते अचे थो पियो इहो लाड़काणे ऐं असांजी पंहिंजी एरिगेशन ड्रेन जेका स्कार्प ड्रेन आहे उन्हनि जा पाणी आहे जेको हिन महिल असांखे हिन शहर नसीराबाद थियो या हेॾो वारो पासो थियो या मेहड़ जो पासो थियो, इहो इन पासे खे ॿोड़े थो करे थो। इहो असांजो ई पाणी आहे जंहिंखे अॻिते निकर नथी मिले। छो जो अॻिते पाणी जेको जंहिं MMB ड्रेन या जंहिं RBOD में वञिणो आहे, जंहिं सिमनालनि में, उहे सिमनाल जी पोज़ीशन पाणी जो तमामु मथे आहे। सही। तंहिंजे करे हे पाणी उते अॻिते डिस्चार्ज नथा अचनि ऐं हो वरी होॾो सुपरे बंद खे खॾ लॻाइनि जेके वरी उहे ओरते था हुआ। सही। त हिकिड़ो अवां चयो पिया त उहे जितां पाणी जा लंघ आहिनि उन्हनि जी लेवल मथे आहे, ॿियूं इहे बि शिकायतूं अचनि पियो त खोड़ हंधनि ते उन्हनि लंघनि ते कब्ज़ा बि थियल आहिनि जंहिंजे करे पाणी खे कुदरती रस्तो न पियो मिले। सो इहे परेशानियूं अवां खे बि उते दरपेश आहिनि? बिल्कुलु अदा, इहे परेशानियूं जाथे काथे असांजे सिंध में आहिनि। छो जो इरिगेशन डिपार्टमेंट जी रिस्पॉन्सिबिलिटी घटि माण्हू हितां जा इंजीनियर ऑफिसर खणंदा आहिनि। सो अच्छा चांडियो साहब, त पोइ इन ते इहो बि सुवाल थिए थो न, 15 सालनि खां जंहिं पार्टी सां मुंहिंजो तालुक़ु आहे उन्हनि जी गवर्नमेंट आहे ऐं इहे नेट जेके कब्ज़ा कयूं वेठल आहिनि, छा उहे एॾा बाअसर आहिनि? छो गवर्नमेंट बि उन्हनि जे ॾाढो बेवस आहे। 2010-11 में बि असां ॿुधासीं, 2020 में कुझु इलाइक़ा ॿुधा, वरी 22 में बि साॻियो पाण मातम वेठा कयूं ॻाल्हि। मांखे साईं को बाअसर माण्हू इन अंधनि ते ॾिसण में कोन थो अचे, पर जेके दोस्त असांजा वेठा आहिनि हिन महिल ॿाहिरि आहिनि असांजा, उहे माण्हू उहे हिन जे कंहिंजो घर रहंदो त वरी तव्हांजे हिन TV ऐं केकीअ ते हलंदो त साईं हितां त शाखुनि जे मथां घर था ठाहिनि, हिन ग़रीब जो हे थी वियो। इहो बिल्कुलु हिकिड़ी शइ आहे जेका तव्हां पाण ॾेखारी बि आहे। पर जेकॾहिं सरकार जे लाइ चवंदा आहिनि गवर्नमेंट करे त मिंट, उहा जेकॾहिं पंहिंजी ते अचे थी त असां खोड़ अहिड़ा मिसाल ॾिठा जॾहिं कोर्टुनि जो फ़ैसिलो आयो त ॿेलनि तां कब्ज़ा ख़तम थी विया, शाखनि तां थी विया, कराची शहर में वॾा वॾा टावर किरी पिया, ढाहिया विया। त हुकूमत पंहिंजी ते अचे त कुझु बि नामुमकिन त न आहे चांडियो साहब? उहो साईं जॾहिं हाई कोर्टुनि ऑर्डर कया न थिया त उहो असां माए सरदार खान जे मथां कहिड़ो कमु ॾेई सघंदा। त मतिलबु हाणे बि छा इंतज़ारु कजे त किथां को कोर्ट जो डिसीजन अचे? हुकूमत चाहे त पंहिंजी लेवल ते बि त करे अचल आयल डिसीजन आहे, उन ते अमल नथो थिए त उन ते असां छा था कयूं? सही। अच्छा, हाणे अवां ॿुधायो पिया त जेका वार जी सूरत हाल आहे उहा हींअर ताईं बहितर आहे, नसीराबाद बहितर थींदी थी वञे, बहितर थी वेंदी इंशाल्लाह। वार में जेकी हिन महिल पोज़ीशन आहे उहो उमेद इहा आहे त बहितरी तरफ़ वञी। सही। न, पर जॾहिं पाणी खे सर लंघ ई न मिलंदो त पोइ बहितरी जी उमेद असां कीअं कयूं? पोइ त शहर ॿुॾंदा। हाणे ॾिसो न, ॾिसो हर शइ उमेद ते क़ाइमु आहे। हिन महिल मां तव्हांखे हा अल्हम्दुलिल्लाह वार जी पोज़ीशन मेहड़ जहिड़ी न आहे। सही। ठीकु आहे न वॾा भाउ? सही। जेसि ताईं इन पाणी खे अॻिते रस्तो न ॾींदा, इहो पाणी कंहिं बि सूरत में, मां कल्ह बि पंहिंजे उन ॻाल्हियुनि में चयो आहे, मां कल्ह बि पंहिंजी ॻाल्हियुनि में चयो आहे, हिन महिल बि चवां थो त इहो जेको पाणी आहे उहो हेॾे असांजे शहरनि में अचे थो। इन जे लाइ असांजे सिंध हुकूमत खे बोल्ड डिसीजन्स वठणा पवंदा। तो कुझु अवां तजवीज़ कंदा सर, उहे कहिड़े क़िस्म जा डिसीजन हुजनि ऐं किथे किथे रंडक इहो जाथो पाणी सुपरो बंदा या इहे पाणी एॾे वञनि था टूवर्ड्स सेवण शरीफ़ जे तरफ़ या इन पासे, इहो पुराणो दरिया जो पेट आहे जी, जेको पाणी हर तरफ़ खां रश उन तरफ़ थो करे। सही। उहो हिकिड़ो मेन कोर आहे। बजाए असां झले पाणी खे मथे करे हिकिड़े 40 फुट ते आणे ऐं पोइ त हथु कढंदासीं त नुक़सानु हिक खां ॿीह थींदो। सही।
पर जे उनखे कंट्रोल तरीक़े सां अॻिते रस्तो ॾींदा वेंदासीं त उहो नुक़सानु घटि में घटि थींदो, अक़लमंदी सां। सही था चओ। त चांडियो साहब अवां खां इहो ई सम्झणु था चाहियूं त उन्हनि कुझु हंधनि जी अवां निशानदेही कंदा जिते हींअर पाणी रोकियल आहे या मां तव्हांखे निशानदेही इहा कयां थो जी त खणी मां तव्हांखे हिकिड़ी ॻाल्हि तव्हां सम्झो था त जिथां सिंधु दरिया निकिरे थो उहो नॉर्थ आहे जी ऐं उहो सिंधु दरिया वञे थो साउथ। जी हिन महिल असां कंबर ज़िलो या जेकाबाद या बलोचिस्तान हिन महिल नॉर्थ ते आहियूं, नॉर्थ ते आहियूं। सही। त असांखे वञिणो साउथ ई आहे न दादा। बिल्कुलु। जे साउथ ते सेवण ऐं दादू थो अचे त इहो त ख़ुदावंद ताला जो रस्तो ॾिनल आहे। बिल्कुलु। ॿियो हिन में मां छा अच्छा, ऐं उहे जेके अवां चइबा बोल्ड डिसीशन, सो उहे अवां मां बोल्ड डिसीशन में छा मुराद आहे अवां जे इहे ज़ाहिर लंघी ख़तम जेके कब्ज़ा आहिनि ख़तम कराइजनि या ॿियो के तजवीज़ूं हुजनि त अवां ॾेई सघो था? हिन में लंघ कब्ज़नि जी ॻाल्हि कोन्हे, हिन महिल पाणी खे रस्तो ॾियणु आहे। सही। जेतिरो साउथ हिन खे रस्तो ॾींदा वेंदव ओतिरो जल्दी हे अज़ाब जेको सिंध ते हिन महिल आयल आहे उहो ख़तमु थी थो वेंदो। ठीकु आहे चांडियो साहब, वॾी महिरबानी।